नमस्कार संगवारी हो, स्वागत आप सबके हमन के यूट्यूब चैनल म। त संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो एक ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म के, जेला कि लेके आत हवय संगवारी हो एक रियल के भाई बहन। जी हाँ संगवारी हो, रहे बर तो ओमन रियल म भाई बहन हे, लेकिन ये मूवी म संगवारी हो ओमन एक प्रेमी जोड़ा के रूप म आप मन ल देखे बर मिलही। मैं बात करत हूँ संगवारी हो फिल्म मया बिन रहे नहीं जाए। जी हाँ संगवारी हो, मया बिन रहे नहीं जाए, जेला कि लेके आत हवय संगवारी हो, जेकर प्रोड्यूसर हवय संतोष कुर्रे, डायरेक्टर हवय दीपक कुर्रे, अउ लिरिक्स अउ म्यूजिक दे हवय कैलाश मांडले, अउ कैमरामैन हवय संगवारी हो संतोष साहू, अउ कोरियोग्राफर करत हवय राम यादव। जी हाँ संगवारी हो, एमा स्टार कास्ट के बात करथन त संगवारी हो, सुपर एल्बम स्टार करण चौहान अउ सुपर एल्बम क्वीन किरण चौहान। जी हाँ संगवारी हो, एमन तो रिश्ता म दोनों के दोनों सगे भाई बहन हे, जेला कि संगवारी हो आप मन बखूबी तरह से जानत होहा, काबर कि संगवारी हो छत्तीसगढ़ म ऐसे बहुत सारा सुपरहिट सॉन्ग एमन दे चुके हवय, जेहर कि संगवारी हो मिलियन मन म क्रॉस कर चुके हवय। जी हाँ संगवारी हो, फिल्म ल प्रेजेंट करही एवीएम स्टूडियो, जेहर कि संगवारी हो छत्तीसगढ़ के बहुत ही बड़े प्रोडक्शन हाउस हे, जेहर कि लेके आत हवय संगवारी हो मया बिन रहे नहीं जाए। अउ ये मूवी ह संगवारी हो आप मन ला आप मन के नजदीकी सिनेमा घर म 4 अप्रैल 2025 के देखे बर मिल जाही। जी हाँ संगवारी हो, वैसे तो संगवारी हो यूट्यूब के दुनिया में एमन बहुत ही ज्यादा तहलका मचाए हवय। यही सब ला देखते हुए संगवारी हो बड़े पर्दा म एमन के जोड़ी ला लेके आत हवय एवीएम फिल्म प्रोडक्शन ह। त देखथन संगवारी हो ये मूवी ह आखिर कतका कलेक्शन करथे, अउ का ये मूवी ह अमलेश नागेश मन के, मन कुरैशी मन के, दिलेश साहू मन के, जे मन के जो फिल्म हवय ओ सब चीज के रिकॉर्ड ला तोड़ सकत हवय क्या, ओकर आसपास म ये मूवी ह जा सकत हवय। सब चीज के बारे म संगवारी हो डिटेल आप मन ला हमन के चैनल म मिलत रही, त चैनल ला सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भुलाहा। अउ आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, ये फिल्म के बजट कतका हवय, मूवी ह जब रिलीज होही त कमाई कतका करही, सब चीज के बारे म डिटेल संगवारी हो आप मन ला हमन के चैनल म मिलत रही। त ओकरे सेतिर कहत हूँ संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भुला रहिहा। त ये मूवी से संगवारी हो करण चौहान अउ किरण चौहान दोनों भाई बहन संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म एक बड़ा कदम रखे जात हवय। त बिल्कुल सपोर्ट करिहा संगवारी हो भाई बहन के जोड़ी ला। संगवारी हो हमन पहली बार बड़े पर्दा म देखबो, वो भी छोटे कलाकार के रूप म। संगवारी हो फिल्म के कहानी के बात करथन त फिल्म के कहानी संगवारी हो स्कूल लव स्टोरी अउ साथ ही साथ संगवारी हो थोड़ा मोड़ा सस्पेंस अउ थ्रिलर भी आप मन ला देखे बर मिलही कि मूवी के आगे म का होने वाला हवय तेला। त देखथन संगवारी हो ये मूवी आखिर का तहलका मचाथे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म तेला। ये मूवी के संगवारी हो पूरी तरीके से शूटिंग हो चुके हवय संगवारी हो, अउ ये मूवी के ट्रेलर अउ सॉन्ग हमन ला बहुत जल्द एवीएम यूट्यूब चैनल म देखे बर मिल जाही, वो भी बहुत से बहुत जल्द। जी हाँ संगवारी हो, त आप मन ये मूवी के इंतजार करत हवा धन नी तेला हमन ला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। अउ आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, अगर ये मूवी अच्छा खासा कमाई कर ली त संगवारी हो ये मूवी, ये दोनों कलाकार मन ला लेके एक अउ बहुत ही जबरदस्त फिल्म आने वाला हवय, लेकिन ओकर बारे में डिटेल मैं आप मन ला अगला वीडियो म दहा, ओकर बारे में पर्सनली वीडियो बनाहा। त संगवारी हो आप मन ला ये दोनों झन के जोड़ी कइसे लगथे संगवारी हो तेला हमन ला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ आप मन से विनती करत हवन के चैनल म नया हो त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर के संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल म अक्सर आते रथे। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, वो सब चीज ला संगवारी हो हमन ला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बतावा। आप मन के कमेंट ला पढ़ के ओकर बारे में वीडियो हमन जरूर बनाबो। त फिर मिलथन संगवारी हो अगला वीडियो म कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल म। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।